बताओ ए लगी से तो जीवे हार गए। बताओ अब के का करी हम। हाँ ना केहू से बतावले जाता आ ना मन में रखले ही जाता। अब बताओ केकरा से कहल जे अपना घर के इज्जत पति के देखनी का बिया आ काजन केने गइल हो कहीं गइल हो। ए दीदी हो जवन छाछावा नहीं के छाजावा हां वो करा के बैठ के बतियावतली को मोबाइल उनकर तोड़ाइल को छिनाइल फेकाइल कैसी आदत छोड़ी ह। अब उ बिगड़ गेल बड़ी सुधरी ह। देखत नहीं खू अपन रहन कर जब कहतड़ी ओकरे संगे जइबे करब एकदम बुझाते नहीं के इज्जत रही कि बाची आ बुढ़िया मर गइल इनका के छोड़ के दाल न धरे खाती हूं जी। के जानत रहे कि इनका दुलारे आनर हो जाए कि जौन मन की तन अपना मन के करी हन क्यों जानत रहे इनका के आदमी पोसलस पललस इनकर हर एक सपना पूरा कइलस आदमी इनका के यही उम्र में मोबाइल किन के देहलस मोबाइल के ही फायदा उठा के रख देली बिटिया कतना सब खियाई रहनी जाके बियाह करे के कहीं ननद बियाह के जवन ना तमन देवे के लेकिन सब सपना पर हमनी के पानी फेर देहलस। देखो तो ओकरा जवानी में उफान मारता अपनी मने मरद खोजती है चारों ओर घूम मोबाइल ले ले। भैया तीनों मर न गइल न हसन हमनी के ना रहनी जा हमनी के घर में होइए नहीं। बताओ के सुनी देखा कोई टोला महल के बैठ गइली कि ई को के बैठल बिया घर में। जय दीदी टेंशन से मरे के हम तो कहत नहीं कि इनके के मुआ दी जा हमनी के काहे के हाथन आदमी के जान जाई इनका वजह से ना हो एंगे कहल जाई भले केतनो बिया त अपने के अपने घरवा के भैया जी का कहत है कहनी बतिया ऐसे कि देखी गर्जीवन बना जा वहां लोग से छिपावल मतलब अथु नहीं के बताए तो हमनी के मरी है ना कि घर में कहां रहलु से एंगा बहंगवा निकल गलियो तो उहो के तो रहते ना बनी घरवा में हमनी के काहे के मारन जी। अरे तो हमनी के देखत है घरवा में उ नहीं कौन जो होत रहत कि केने बिया केने नहीं तो हमनी अपन जिम्मेवारी आवा जानत हनी हमर भैया हमर नैहर धीरे काने पता चल गेल बा ई सब बात हमर भौजैया पूछत रहे हो इहे कुल के बात ज्यादा फैलेला अच्छा बात जल्दी नहीं फैले लेकिन खराब बात पहले जल्दी फैल जाला। हमारी घर नहीं के पहुंच गई पूछत रहे हमर माई कि का रे तोर नंदी का कइले बिया कि हेजल बवाल फैलल बा हम का कहे जाई कौन मुंह गांव में इज्जत हमनी के ना रहे दिहन आ छोटकी तो जानते बनी कितना मजा लेवेले कितना ओ के इतना हंसी आवत है बरे बहुत खुश होई कही कि बड़ा सहारत रहली उ ना है दीदी जब से आई रहली तबे से उनका के फुटही आंखी ना देखत रहली लइकनी करत रहे छोटला रानी इतना धोखा कइले बाड़ी हमनी के साथ है। बताओ प्यार दुलार के केनु कहल जाला इस कहले लेकर लइकी कुल के देना चढ़ा कर सर्दी हो गइल बा जातनी गरम पानी पी के क के पिए ठीक ना जा हम जातनी देखी गइया हुए के डाल दी ले दी। अरे ठीक बाटे अरे हंसले घर बसेला हम जब कहत रहनी ना त इनन के दोनों मछियन के बड़ी बेकार लागत रहला आज अरे नारी सखी हमार नंदी का लइका होके के बाटे 3 महीना का हम ही के पता बाटे और ई नहीं किसा जाना तभी तो सोच तड़ी से कि बस भगही वाली बिया। अरे इन्होंने का चढ़ावल बढ़ावल है हम तो पाजी तो झोटा पेड़ के जा लाते लाते दर दे उन्होंने बेरे लेकिन कुछ को आज हम 2 रोटी बेसी खैले भाई इतना खुशी से खैले भाई ना कि मुँहे पर थूक दे हम कहब तो थूक ना देव का रोज कहत रहे तर बेकार लागत रहला आज हकीकत में देखिए ज्यादा कैसन लागी ये जाए दे हम तोरी भय से बियाह करे वाला रहनी अपनी नंदी का क्यों गोर लेके चाटी रे जब ओकर लूरे सहूर नहीं खेत अरे कहीं के फोन आवता रे जाए आवे दे एगो तो तू कितना दिन के बाद कैली है फोन जान तरीका कर तरी सो नेता नियर बैठ के कोने आ मार लोर गिरा आ पोछा तड़ी सो आ बतियाव तड़ी सो ना हम तो आज बीजन पर बीजन खातनी ऊ का जानिया जाए कि हम कितना खुश बनी सही तो हम हो जाए हुए बना ली का जा ना खाए नहीं तो कहीं सुनो कि कहीं ना कल कि घर जरे चल जाए दे चुपचाप रह नारी तो हम तो मौका पर पकड़ तनी बस पकड़ ले 3 को कॉइन बिटुरा ले सब तने पर हम छक्का मार दे और खूब गरिया साड़ी लपेट के तब का छोड़ जो हो जाए याद बा ना देखली घसिया गड़े गइल हनी तो एगो आदमी के मरले रहनी जा वही गने हम लोग के लथार के मार के गुड़ और दीना घोटाई मुँह में नारे जीवन हमार बड़की नहीं खे ये तो और नागिन भी लागत एकदम थुथुर कीड़ा नियर दोनों मुँह काटी नहीं शहर ले दिए जान तनो के करी घरे जाली उहे हलिया बाटे खूब सहार तले जा रहे हमार बूची आ जान तड़ी सकी हमनी का त नसीब में बड़का फोन होइबे ना कोई
आ एके बिटिया के हेते बड़ा फोन दे के आ मन बिगाड़ देले बान स मर्द घर का तब का ना रे चल जाए दे रख तनी ठीक ना नहीं तो कौनो देख लेने तो कही ना कि अपने घर का शिकायत दूसरा के घरे देती है। अरे घरी दीवार का कान बाटे बैठ के नानी बतियाव तड़ी से एनी ओनी ठीक बा रख तनी चल बाद में फोन करब तो के बड़ा हमके नीक लागता तो हम लोग कह जानते संजय की पूरी छानब यही खुशी में आ जिलेबी मंगाई घी वाला जा तनी पहले खाई आ ओकरी बाद लड़ब पेट में अनाज रही तबे तो मुंह से बातों निकली आ गरिया खूब नहीं सब ठीक बाटे नहीं तुम धीरे धीरे बोली ना का करियो ना जान के उनके कुछ करियो ना उनका हम तोरे साथे भागब जानू कुछ कर लो हमसे कर ले एक बार गरियाओ तो गरियाओ हाँ ना ऐसा कोनो बात नहीं थे सब ठीक बा तू ठीक वाला ना हाँ हम ठीक बानी कितनो बोलत डांटत बानो का करी लेकिन तू ही साथे भागब हम ए रंग के का करीबा का हो मनो रहनी अपन ना छोड़बू हां मनो का कर देहनी हमनी के गर्दन कटवा में लाग गइल बड़ू ना एकदम कितना दिन से कहते हैं सुधर जा का कहनी है बतावा ना का केकरा से बतियाओ तोड़ी बना केहू से बतियाई जब जाना तन लोग हम बतियाओ तन त का थी करतन बार परेशान हमरा के कितना ही घर हो गइल हो लायो शरम ने का बड़ जेठ भाभी से कहने का बतियाल जाला ना बतियाओ तन लोग देखे कर लुका मन नहीं हर माई हो ना माई उतरल बड़ू का बहुत जाना तनी तो बहुत जानते कितना हेहर लइकी थर बिया देखो दिमाग मत खराब कर दिमाग मत खराब कर जब देखा तब आके परेशान कर लगत ना लोगन चैन से जिए ना दी लोगन अब कैसे जियबू अब हमनी के खइबू का तो खाई जाता नहीं हां त घरवा में बाड़ू तो हमनी के खाते न बाड़ू ई कुल कर रहनी तू उठाले बाड़ू दिमाग मत खराब कर ठीक बाटे दिमाग मत चाट के मुंहे लगावत देखो कैसे कहत तड़ी काहे खातिर वो लगावत है नी अब ने काम करत नी जते अब ने काम रली ते गौरी आ गईली और चुप रही जी सिखावे खातिर का जन कौन करतब कमाई कहनी कि बचपन में महतारी मर गई बाप मर गई महतारी बाप में मत छोड़ के चल गई ना जाए जी का हमनी के कपार पे डाल दे खातिर ठीक ना रउआ ना मरनी ना रउआ के मौत ना आई हम काहे मर जाई मारे मत दुश्मन ए ये पहत्ते को हो गइलू नु बिना पसना पाले बस के हसई ना मामा इज्जतिया ले बनाई नहीं रउआ के मौत तो ना आई भगवानो बढ़िया का तोर इज्जत ले ले बानी बतावो ना भगवानो बढ़िया नहीं के पेश कर हां अभी हाई कुल हो गेल अभी कुछ बाकी हो बा करतनी जा आदमी कहीं बतियावत रहन बियाह शादी भइल अपने घरे आके आदमी आराम से रहता ना अनिमन बुद्धि सिखावला पसे जवान हमनी के माता पूरा मुंह में करी खा को दे पूछा तरी कहत हाथ मत पकड़ा अभी लोला चलू त मारे एक थप्पड़ खून में दो मुंह में समझ में लो अरे छोड़े जी बेहाया हाथों छोड़ दे हम लोग पर चलिए जी गले का अपनी जात अपने से लेता नहीं दिमाग खराब के जब एक चाहत रहे जब बतिया तन तब लोग थी बेद धइले एक चाहत रहे न ओई बनैठिया मूड़ के एकर बराबर झोटवा ले के नदी में फेंक दी मर जाई जब का माई मरल तब बे माई पे माई जमाई मोर ना जसी बटे का जी झगड़ा करतनी दिमाग खराब कर देले बना लोगन तो तोहरा सब खुशी बा न खुशी बा दुन जनी मिल जाई अरे फोन से क्यों ना बतियावेला तो फोन होवे काहे खातिर बतियाई खातिर बतिया खातिर ना ए लोग खातिर मतलब YouTube पे देखिए ना वीडियो करे त मने बतियाई ना रिचार्ज काहे होता 500 600 का जाय दे कुल बात छोड़ एंगन बतियावल जाला यही से बतिया ओइगन तो बरबर आते रहे सोन के कौन बात बाटे तब का उ तो एक खटिया का मन में दू खटिया कर ली से उ का जानतरी से जी न छ बतियाई जब रिचार्ज खत्म होई तो बताई हम रिचार्ज करा दी अरे तू का करे मुझे करा देगा हां ही दादा तब बतिया तो बति अरे हम तो खूब खुश बानी कि बतियावत तू तो पति थी रहलू हम तो आपकी भई सुन बतिया कहां मिस रे आतन जे वो काम करतनी ये कर रिचार्ज करावते रिचार्ज हम तो बतियेबे करब कितना मना कर गेलो का ए कहिया ले गोरिया करिया बतिया जा जा मावतन दिमाग जा तोरो हम हड्डी पे जा डंडा गिरवाई न कि तो गुरहर देना पे तो देखो लड़की बाप रे ये दीदी माथे पे पूरा मत मानब जी ये दीदी पूरा मत मानब जानतनी मुझे काहे झट बोलनी हां झट बोललू के मार चढ़ावा तड़ू और चढ़ावत नहीं क्यों जी कैसा ना पाऊ बात अच्छा मन्ना सुनियो कैसे कतरू की हां फोन से बतिया ले त का खोल जेला मने कोहे का मतलब कि मोबाइल होवे काहे खातिर दू बात कोई नहीं तई न तई मौसी नाना जीजा जीजी के बतियाई तबे न और आई पैसा घर के ना तू नहीं को जानत कि कौन कर रहन भइल बात तेरे जीजा दीदी से बतिया तड़ी मने केहू के माला बना के टंगले रह बताई न कि का करता आदमी मतलब तोहरी इज्जतिया नहीं खे जा तू घर में नहीं खुरा तू भौजाई ना हो ओकर के नहीं बतिया कह देनी मने हमारी इज्जत नहीं खे घर में आ त तारे समझा के चाहिए कि तारे कहे के सुनी ना एगो बात का भाषण सुनी
हम तो सोचनी हो ना कि उनकी दिल में करेजा में ढूक के आ कुल बात उगलवा ले आ ओकरी बाद इनकी भैया से लाते मुंह के मरवाई जेवन तेवन हम गति करवाई आ जेवन बा काम तेवन करवाई उ तो हम बात खोलल चाहतनी। हां ई बात रहलो तो सही में ना जानतन तर पहले कहे के चाहिए नु कि बात कुछ पावे खातिर कुछ खोवल जाला। हां सही कहत कुछ पावे खातिर बात कुछ हम लंबा चौड़ा घींच के बोलब तबे तो कहियो बेटीवा। हां तो कुछ बतैलिए कि ना अरे उ तो बता दिए आ लेकिन जेवन कर्तव्य बा भैया जी से कह के इनका जेवन काम बतावन सही करवाई हम जातनी। हां हो अब लागत त कहीं के पर उनका से कहेम ना तो उहे अब ऊपर लगा हम क्या करी बट जातनी नहीं करू बहिनिया आई का करिए जीव हार गेल चलते उन्हीं से कहे इनके मरिए जास त ठीक बा ई रहले में कलंक बाड़ी। देखो कौनो जन कहत त सुनत लो खाली अपने बतिया धुनत लो केहू ने के कहत कि हां ऊपर ध्यान दी बहिनिया पर आ हमनी के घर में परेशान बन जाओ का से अरे मरते का जीरो का से नंबर ता गईनी ए देखतो ही बाबू कुदे फानी मैसन कुल हो का बराबर केले बड़ हो भैया हो भैया गइल बानी जी कहीं घूमे गइलो का एथी आई घरो तो नहीं कि अपने बहिनिया के संभाल दे केतना हो त कदल बाड़ी अब उनका न हम एके उपाय कहत नहीं उ हमनी के बस में हइए नहीं की अब रोल उपाय लगाई लो का चाहते लो का नहीं की चलो अपना राय बताई हमनी से तो मरिए जस्ता ठीक बा लेकिन अपन राय बता और बहिन नहीं नु अब हम का करी रे हमरो तो बुझाते नहीं कब के हाली नाकी तक पानी ढुक गइल बा इतना हो गेले के बाद एक बार भी नेवल नहीं किया ना तो छाती उतान क के चलत रही का जी हम कइले में घर में तो वैसे जो तनी आए आके बैठ गईनी हट नियर जाने त बैठले रहतनी तोरे बतिए को अरे अच्छा तब फटवारे घाव लागल बा हो गोड़वा में का मन हमर मोह नहीं के का दीदी ओंगन हमारी मार दे कहतनी तनी ओंगन हिलाव दुलाव तनी के तनी ठीक बस अपने लड़ाई में रह जी घर में चल भइल बा उ मत एकर ई मोहना रहला एकर ई मरला नु के सटल बा बैठ के ना हो ए काजी जन बात कहनी तने के ध्यान दी तनी बिटियो भूसा वाला घर में ना गोइली हो बतिया का करे का करी हमरा बुझाते चुप रही का करी बिस्तु ये मुंह बना देतनी अरे ओकर कर्तव्य करी हैं देखा नहीं जुग जमाना कैसन चलता टे बियाह होई त ससुरवा जे त लोग जानी तब बेइज्जती बा हमार बात सुन हां एहू जबाई त बेइज्जती बा ठीक उमर इज्जत त खत्म हो जाएंगे नहीं के बाद केहू आना तो इज्जतिए जाए हमर त मन करता चाहे भागियो जी तब इज्जतिए जाए जेबे के करी बताई लो अयो अंगुरिया काटा देते एकर मोतने दर्द हयो काटा दे तो तने दर्द ओइस तरह देखी आंख मुन के एगो अंगुरिया काट दे ठीक रहे देखो सन तोनी के जौन विचार देखो सन ना ई देखो सन एगो कहते ना कि भयो काट दे दर्द दे भयो काट दे दर्द दे ते वो काट दिन कछ दिन अखिया मुन के जब उनकरा हमनी से मोह नहीं खे त हमनी काहे के रखी जाऊं का सब मोह ए जी अब बचले का इज्जत बाटे बता एतनी बताई भी हो कल त इज्जतिए जाई कहीं छोड़ छाड़ दिया स मुंह अथु कल जाई माने भागू जे त इज्जतिए जाई ओसे बढ़िया मुंह ये त बोली त ओहू इज्जतिए जाई लेकिन मर त जइयो फिर दोबारा कदम तो ना उठाइयो ओइसन कर हाला का कोई नहीं मार भड़ भड़ का चिचिया थे आराम से नहीं देखी करे के हमर माई पूरा मुंह में कलाजा निकाल देले हम देखिए रतियों में कभी कोनो बात करे लाजा निकाल देलबे त करे जब पर ए दीदी हम रतियों में कोनो बात करे त कले से ना करे अपन बतिया त हमेशा खाती बा न जन ए बेरा भइल बा ओकर बतिया कोनो इति करबा जा का अब हम जान गेल बनी कब कोनो उपाय बा ना वही उपाय हो आ चुपचाप रहसन ए बेरा राती में जो करे के बा तो करे कोई हाला गुला मत करे सन सर से करा बनाओ सन आ खा पियल जाई हम तो कहत जोर होने स्किन के लिए हमारा दिए के खाना डाल के मुंह हम कहतनी तो सर से करा खा पी के बेरा सुता सन देखो हो ओकरा बाद जोन हो जोन देखो जातनी जी हम कराइया गैसा पे उठ चढ़े हमरा से ज्यादा रोम होबा हम केतना कष्ट तक कइले बनी हाथी चुकी न रहली हाथी चुकी जब मर गईली त करमाई बतिया कानी बिसु त हाला करबू हाला नहीं की ओइ से नो से कराई लेबे ओइनी ह कि का चाहते दार बहिनिया ह त हमनी के करेबे त कहबे कि हां कैसन बाई से दूसरे घर कैसे त तनको मुंह नहीं खे तो देखत नहीं नु बहिनिया के ठीक बा कोनो दिक्कत नहीं चुपचाप रह